तंज़ीमुनि हिननि माइरुनि भेनरुनि हिननि भाइरनि जी शुक्रगुज़ार आहियां जेके सींगार जी जिदोजहद में ईअं ई गॾु आहिनि जीअं सींगार हिननि जे लाइ जिदोजहद में हिननि सां गॾु हूंदो हुयो। ऐं बार बार पंहिंजे हर ॻाल्हि में इहा ॻाल्हि रखंदी आहियां त असांजो भाउ क़ामरेड सींगार असांजो उस्ताद असांजो रहबर हिन शहर जो आवाज़ हिन सिंध जो आवाज़ जेको तव्हां खंबे खणी गुम कयो आहे असीं उन जे लाइ वरी वरी इहा अपील कयूं था त ही थाणा जेल अदालतूं ही तव्हांजा जेके इदारा आहिनि ही जेके असांखे तहफ़ुज़ लाइ तव्हां विहारिया आहिनि उन्हनि खे चओ त पंहिंजी कानूनी कार्रवाई हलाइनि। असांजो तहफ़ुज़ त तव्हां न कयो, तव्हांखे बॉर्डरनि ते हुजणु घुरिजे, तव्हांखे ॿाहिरनि मुल्कनि खां असांखे तहफ़ुज़ ॾियणु घुरिजे। असांखे तव्हां तहफ़ुज़ त न ॾेई सघिया पर असांजा जेके सच ॻाल्हाईंदड़ हिन शहर जे लाइ हिन अवाम जे लाइ हिन माण्हुनि जे लाइ जीअंदड़ माण्हू जेके हमेशह सच ऐं सच जी अलामत हुजनि था तव्हां उन्हनि खे राति जो खंबे खणी ईअं हलिया था वञो ॼण को हू वॾा ॾोही ऐं गुनहगार हुजनि। असीं बार बार चऊं था त ही कानून हिन मुल्क जो आइन जेको आहे असां उन जे मुताबिक़ सियासत कयूं था। असांजी पार्टी अवामी वाकस पार्टी हिन आइन मुताबिक़ ई तव्हां वटि रजिस्टर्ड थियल आहे जंहिंजे बुनियाद ते असां काउंसलर्स जी सीटूं खटियूं, असां MP जे लाइ बीठासीं। तव्हांखे जेकॾहिं पंहिंजे इदारनि जी साख हिन अवाम जे आॾो हिन माण्हुनि जे आॾो बरक़रार रखणी आहे त पोइ तव्हांखे बि पंहिंजे कानूननि में अची पंहिंजे कानून ऐं अदालतुनि में अची करे इहे माण्हुनि ते कूड़ा केस जेके अथव इहे ज़ाहिर कयो। असां वरी वरी चऊं था असां अदालतुनि में पहुचंदासीं। हिन अवाम सुधो ही सॼो अवाम ॾिसो जेको डेली 17 ॾींहं आहे मुसलसल पंहिंजा कम छॾे पंहिंजी हर एक्टिविटी छॾे हिते तव्हां खां उहा डिमांड करे थो त क़ामरेड सींगार खे ज़ाहिर कयो। इहा तव्हांजे लाइ वॾी जेकी आहे सो पोइ ते पयल ॻाल्हि आहे जो ही क़ामरेड सींगार जी गवाही था ॾियनि, हर रोज़ शहरी गवाही था ॾियनि जेके पंहिंजे बुनियाद ते जेके माण्हू तव्हांखे हर रोज़ चवनि था त सींगार जो को गुनाह आहे त उन जे लाइ असां ज़िम्मेवार हूंदासीं। उन्हनि आम माण्हुनि उन्हनि शहरनि उन्हनि सभिनी समाजी सियासी कारकुननि पंहिंजी हामाही आहे अचो हिननि जे साम्हूं क़ामरेड सींगार जे जेके ॾोह आहिनि उन्हनि खे साबित कयो ऐं हिननि खे कूड़ो कयो त तव्हांखे मञूं। बाक़ी इहो अंधेरी राति में अची करे तव्हां जेके गद्दार हो मुल्क जा गद्दार तव्हां आहियो जेके असांखे चओ था त तव्हांजो तहफ़ुज़ कंदासीं तव्हांजी हिफ़ाज़त कंदासीं। असांखे हेतिरी बजट खपे, तव्हां नाकाम आहियो, तव्हां पंहिंजे कानून जी लताड़ कयो था, हिन मुल्क जे आइन जी लताड़ कयो था। अची अदालतुनि में पेश पाओ ऐं क़ामरेड सींगार खे अदालतुनि में पेश कयो। 17 ॾींहं आहे असांजो भाउ जेको असां खां 3 ॾींहं असां हुनखे न ॾिसंदा हुआसीं त असांखे तकलीफ़ थींदी। असांजी अमड़ हर ॿिए 3 ॾींहं हुनखे कॉल करे चवंदी त अबा पंहिंजे घर त रही थो पर मूंखे मुंहुं ॾेखारे वञ। उन अमड़ खे 17 ॾींहं हुआ हुन पंहिंजे बचे खे न ॾिठो आहे। तव्हां जेके सदाईं पंहिंजनि बचनि खे अयाशी ऐं हिन मुल्क जूं सभु सहूलियतूं पंहिंजे बचनि खे मिलियल अथव तव्हांखे कहिड़ो अहसासु त हिकु माउ जी तबियत जेकी ख़राबु थिए थी बचे जी सिक छा थींदी आहे। तव्हांखे हिननि सभिनी शयुनि किथे नज़र नथी पवे। क़ामरेड सींगार खे आज़ादु कयो, असांजे प्यारे भाउ खे आज़ादु कयो जीअं असां पंहिंजे भाउ खे ॾिसी सघूं। उनखे जेलनि में आणियो अदालतुनि में आणियो पर असांखे पंहिंजो भाउ ॾेखारियो असां जीअं आराम सां सुकून सां उन सां मिली सघूं। ही गुंडागर्दी क़ामरेड सींगार खे